तालियारे धाइयारे केते साउंड लागु जाय जा इनो भाग जना पुरछे से साउंड से लगे छे तालियारे धाइयारे ना साउंड लगाइता इते सकाल पतक ठुकान देमी सुनु तो জানবে বিরাট পর্ব রয়েছে বিরাট পর্বরে চন্দন যাত্রা আছে কৃষক বধ হবা পঞ্চু পাণ্ডব লুকবে জলে ব্রহ্মণরা আচ্ছা কুন্ত ভক্ত এবং দ্রৌপদী সরেন্দ্রিক রয়েবে আচ্ছা এতে সকলকু রাত্রি কাহিনী রাত্রি কাহিনী কাহাক দেখি আচ্ছা এ পিনো কেনটা আছে চন্দন যাত্রা কেটে দিয়েছি বৈশাখ পুনি হচ্ছে তার পূর্ণ হাতি কেন দিন আরম্ভ কে করছি সব বাবা তুই তো সাউন্ড সাল লাগু মতে লাই লাগুছে মোর শরীর দেখ তুই তো যাহালা भी जंगलटे धरछु एंता बजातु जे मैं दुर्बल हो जाती मोर पतला शरीर देखि गिरी तू डरुछु का हला जे ए शहरर बड़ बड़ गुंडा माने मते दादा बोली डरंती ए शहरर बड़ बड़ गुंडा माने मते दादा बोली डरंती हेले तारा बापको जा नाली नर्दमार मशा माछी माने बिल्कुल डरंती नहीं नहीं कि ना ता पाखारे मशारी नहीं गुलिया डरौ छ लड़का बाहाग है जुईटा पहला पिरो नहीं जा हमको तो गुरे जगह दे देई छ तारा बाहाग इनके आसिगिरी बजाउ छे हटा नहे गरम पानी फुटी उदबा पुलुत के जे घिनी आनमा पोके नमा केजी को रमु पुखराटा उपली पड़ती इरा से पुखराटा हम जब ए पिनो पिलाबो ए बाबू हल गाहक बाग से टूटी जो आई उड़े कलाकार जगह गाहक बाबू तो कहूले मोर भाग्य थिला जे आनी होले हां भाग्य थिला भी मुई भी मोर कीर्तन जीवन दी दुई चार तोर देखी गे हमर लंडा की लंडो जी मुसरा प्योर नहीं जागी शत्रुघ्न भाई बोली देंगे ठीक है सूर्यचंद्र भिकेश्वरी আছে কি কানা আছে ও বিরাট পর্ব কোহেমা যে তারা বাবু সলখজ আমি গানা সবু নেনজু বিরাট পর্ব ইলা যে পুরাণ কথা আমার গঙ্গাধর মে বি লকিজন আরে বিরাট নগরী মহি মধ্যে মনোহর কৃষক বদছি চন্দন যাত্রা কেন দিন আরম্ভ হবা কে করিছিলে কে কহলে যে বিরাট রাজ্য রহলা পহলা গীতটা না এ পিনে পিতার লাগি পহলা গান কে আই দেলা আমার বোবাইডা বোবার ভগবান মঙ্গল করুন বলো প্রেম সেলন ভগবান হরি বল আর প্রেম সেলন ভগবান হরি বল ওরা লাগু ডাক্তার কি ইঞ্জিনিয়ার বলো প্রেম সেলন ভগবান হরি বল তারপর কোন না ঠিক পয়সা উছলি বলো প্রেম সেলন হরি বল এ পিনে